के बोला तू? के बोला तू? मनदीप! के बोला तू? के बोला? के बोला तू? छोड़ दे। क्या छोड़ दे? छोड़ दे। तेरे मारूंगा, मारूंगा ना, जान दे। हाँ, मार दे। चाल, निकल ले इस घर तै। मैं कित जाऊंगी बबीता, मन्ने कड़े ठिकाना। मन्ने के बेरा कड़े जाके मरेगी। ले जा इसने। कौन कह दे इसने विधवा लुगाई, देखिए श्रृंगार इसके म्हारे तै भी ज्यादा कर रही है। कोड़ कोड़ तो नाखून कर रही है, और किते चूड़ी और किते पाजेब, हैं, के बेरा कौन सा खसम बनाए हांडै बाहर ने। पूनम, इतने बड़े बोल तो ना बोलो बेबे। थम तो इस तरीके तै बात करो हो कि मैं थमने किमे कह भी ना सकती। ये भाषण किते और दिए जाके, म्हारा पैंडा छोड़ दे तू, जा आड़े तै। वो तो लिकड़े कोनी थी। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। चल, आपां क्यों टेंशन लेवां? हे भगवान, किसी परीक्षा लेण लाग रहा तू मेरी। खुद का घर होंदे हांस्ते भी मैं बेघर हो रही हूँ। मालिक, किसे का सुहाग ना उजाड़िए। अर जब मनदीप नै बता दूंगी तो इनका घर उजड़ जाएगा। इस तै बढ़िया तो मैं ही लिकड़ जाऊं इस घर तै। जित ये पां ले जाएंगे, उड़ै डट जाऊंगी। मालिक। भाभी, भाभी, तू कड़ै जावे? मैं म्हारे घरां जाऊं थी मनदीप। थारे घरां? हाँ। न्यू कुकर जावे थी? अर घरां जाणा था तू मन्ने कहंदी, तू एकली कुकर जाण लाग रही है? फिर तन्ने के बताऊं थी, तू तो जा रहा था ड्यूटी पर, मन्ने सोचा मैं एकली चली जाऊंगी। ऊए जी सा कर रहा था मेरा जाण ने। के बात हो रही है? कोई बात है? ना, बात के होती, बावला हो गया के तू? बस न्यू तेरा भाई मरया पीछे गई ए ना थी ना घरां, कई दिन हो गए। तू घरां चाल, मैं आपे बिठा ल्याऊंगा। आज। मैं कोनी चाहती, मैं मिल आऊंगी घरां एक बार। कोई बात नहीं, फिर मैं कहण लाग रहा, मैं बिठा ल्याऊंगा। इब न्यू जाओगी, सुथरी लागेगी न्यू एकली जांदी? आजा घरां, ले मन्ने दे बैग, आजा। बता, अरे तेरा मुंह किमे और कहण लाग रहा, भाव किमे और कहण लाग रहे, के सौदा हो रहा भाभी? कोई बात है तो बता मन्ने। मैं समझी कोन्या किमे, के कहणा चाहो तू। के बेरा किमे चेहरा सा उतर रहा है, कोई बात होई घरां? ना, किमे बात ना हुई, घरां के बात होवे थी? इसी तो राणी के सै मेरी, जो किमे बात करें। आ जा फिर, ना है तो। यो बैग तो मन्ने दे दे, मैं ले चालूंगी, चाल फिर आऊं। कोई ना, आज बैठ, बैठ जा। आराम तै बैठिए। ठीक सै। कोई ना भाभी, मैं आपे मिला ल्यूंगा। हाय, या फिर उल्टी आ गई। हाँ, इसने किमे कह तो ना दी तै। बेरा नी बेबे, चाल देखांगे। दीदी, आप बिना बताए चले गए। आपने बेरा है हमने कितनी चिंता हो रही थी आपकी। अच्छा, होगी चिंता तने? तन्ने भी बेरा है भाभी कद गई है कद नहीं? शर्म आवे थोड़ी बहुत। ए बेबे, मैं तो चली गई थी, मनदीप लिया है मन्ने राह में तो उल्टी। तो हम तो अपना काम लाग रहे थे, हमने के बेरा न्यू बिना बताए भी लिकड़ जेगी। अच्छा, न्यू तो तड़के ने कत्ल करके चल जाए कोई, तन्ने तो बेरा कोन पटा है, हैं? तो सारी गलती मेरी है के? दीदी ने भी तो बता के जाना चाहिए था। अच्छा, दीदी न्यू कोन जांदी, दीदी ने बता के जाना चाहिए था। मनदीप, और लड़ाई कुकर ना करे, बता इसका के कसूर है बेचारी का? गई तो मैं थी, मन्ने सुना दो चार। तन्ने क्यों सुनाऊं भाभी? तेरे तो भगवान ने पहले नहीं सुना रखी है। हाँ, हम सुनन ने फालतू हाँ के? इनते ना सुनाओ, म्हारे ते सुना देओ। अरे, ये बढ़िया बात कोनी दीदी, चले आप गए अर कलेश म्हारे घर में करवा दिया आपने। ए, मन्ने के कह दिया, मन्ने तो किमे ना कही, यो मनदीप ले आया उल्टी, ना तो मैं चली ए जांदी। तो ये तो कहन लाग रहा है, सुन तो लियो इसकी बात, कितनी कितनी मेरे तो सुनान लाग रहा है, बता। तो क्यां तै सुनाऊं? तन्ने दिखता कोनी भाभी जान लाग रही है एकली एकली। मनदीप है, क्यों कलेश कर रहा है? मेरे तै फोन कर सके थी तू। तो मैं चौकीदार बैठी हूँ के? मन्ने सुना ले और किसे ना कहिए। तो किसने सुनाऊं मैं? मेरी लुगाई तू होगी। तो एकली घर में मैं ही रहूं हूँ के? अब न्यू बता, न्यू लिकड़ के जाओगी तो 70 बार जाओ, मैं कुकर पहरा देती हांडूं फिर। अच्छा, तू पहरा भी कोनी देवे? देख ले, न्यू घर लड़ाई करन लाग रहा तू। मन्ने तो ओड़े बात ना किमे और ना। हाँ, तो बता। कहन लाग रही, ओड़े बिठा दे मन्ने बारणे में, क्या ना कोई काम करूंगी, ओड़े बैठे बैठे दो टूक रोटी दे दी, और के चाहिए मन्ने? कर ले काम। के बात है? टांग टूट रही तेरी? दो टूक रोटी दे दिए, काम करके नहीं खाया जांदा तेरे पे। ए, कर ले काम बेबे। कर भी लूं और मरण ने भी रहूं, फिर भी सुनन ने मिले। मरी तो कोनी तई, मार तो दूंगा मैं तने घिट्टी घोट के। मनदीप, मन्ने न्यू बता दे, मेरे खातर इस घर में क्यों लड़ाई करो हो थम? भाभी। नी मेरे पै उलाहणा धरवाओगा के? उलाहणा के मतलब है? इन्ने न्यू कोनी बेरा तू कद गई कद नहीं। तो इन्ने कोनी देखी मैं जांदी, मैं तो बाहर के बाहर चली गई थी। तो बता तो देती इनतै कम तै कम थोड़ा बहुत तो। तो फिर मेरे तै बूझ तो लेंदा, इनका कसूर थोड़ी सै। भाभी, मैं तो सुनाऊंगा। जब तक ये पूरा घर में रहण लाग रही है, न्यू तो बेरा होना चाहिए घर में चाल के रहा है, कौन कड़े गया है। कोई बात ना, बालक सै, कोनी दिमाग में रही होगी। और फिर दिमाग तो मेरा ही खराब हो रहा है, बिना बताए चली गई मैं। ले, आजा, कर ले आराम तू, जा। ले बैग मन्ने दे दे, मेरे कमरे में चली जाऊंगी। बच गई आज तो। बात के हुई? उनने मिल्या तो मिल्या कुकर, और के बताई के नहीं बताई, मन्ने तो कुछ भी बेरा कोनी। के बड़बड़ावै है एकली एकली? कर मन रोऊं अपनी ने, और के बड़बड़ाऊंगी। अच्छा, रो लियो तो ही हंस ले। हंसण देओगे जद नहीं हंसूंगी। क्यां तै? मन्ने जीभ पकड़ राखी थी। मन्ने कोई खुश देख के राजी है इस घर में? क्यां तै कोनी खुश देख के राजी? के कमी है घर में? कोई कमी है? हैं? घर में कमी कोनी, बंद्यां में कमी है। अच्छा, इब हम बंद्यां में आगे के? इब मन्ने न्यू बता तू, इब भाभी यार न्यू जाण लाग रही है बिना बताए, तो तेरा किमे फर्ज कोनी बनता के कि उसने देखूं, कड़े गई है, कड़े नहीं गई? भगवान ने उसके पहले माड़े लगा रखे बेचारी ने। तो आप ये चीज क्यों कोनी सोचते कि घर में काम हुआ है और अचानक तै न्यू चली जाएगी तो कुकर ध्यान जावेगा? उनने भी तो किमे सोचनी चाहिए, उम्र हो रही है उनकी भी, बालक तो कोन रह रही वो भी। और आप खुद ये बात कोनी सोचते, बस सुनान पे उतारू हो जाओ। मैं तो के होगी, हे भगवान, बस मरे पैंडा छूटेगा, मन्ने तो न्यू लागे है। यार, इन छोटी छोटी बातां मरना पड़ा आगे, हैं? आपने छोटी लागे है क्योंकि आप मन्ने सुनाओ हो, लेकिन जो बंदा सुने है नी, उसने बेरा लागे कि उसके मन पे के बीत रही है। अरे, मन्ने सारी बातां का बेरा है, पर एक बात बताऊं, भाई मरे बाद में भाभी का दिमाग खराब हो रहा है, बौखला रही है वा। के बेरा कद बैग ठा के कड़े चाल पड़े। अब उसतै तो किमे कह नहीं सकते, मेरा तेरे पे जोर चाले है, मैं तेरे ते समझा सकूं नी कि भाभी ने इस ढाल राख। अर तू ही ना ध्यान रखेगी तो कौन रखेगा? अर वा तो छोटी है, उसतै तो मेरा नाता ही नहीं बनता किमे कहने का कि मैं उसने समझाऊं अर भाभी का ध्यान रखे कर। तन्ने तो कह सकूं हूँ, छोटी छोटी बातां मुंह ना फुलाया कर। ठीक है, आप कहन लाग रहे हो तो आगे ते ध्यान रखूंगी, लेकिन मन्ने कोई आइडिया कोनी था कि दीदी इस तरियां घर ते निकल जाएगी। इसका जी ला के रखा कर, सारा दिन इसके धोरे रहा करो। इसका चुगरदे, चाह मांगे तो चाह दे दे, रोटी मांगे तो रोटी दे दे। जद इसका जी लाग्या रहूगा, ना तो ये पागल लाल ढाल हो रही है, मुंह ठा के बेरा नी कड़े चाल पड़े है। कदे न कदे वो कुआ जोहड़ टोह लिया नी, अपने दिक्कत हो जाएगी। लोग के कहेंगे, देख भाई मरदा है और भाभी की और रांद काट दी, जानबूझ के करया है इनने यो। करां तो सारा हाँ घर में रही बाद में, पर आप कहो हो तो आगे तै और ध्यान रखांगे। बस मैं यही कहूँ हूँ, बुरा ना मान्या कर मेरी बातां का, गुस्सा में कई बार कह दूँ हूँ। अरे देख, हंसण लग रही है। जाओ, मनाना तो कोई आप तो सीख है। मना तो ली नी। और मना ली, बाठा भी मार दे यार, फिर दवाई भी लगा दे। कोई बात ना, वही तो आदमी हुआ है, उसे तो कहो आदमी। ठीक। समझ गई बे? समझ गई गुरुदेव। क्यां में बड़ रही है? हे भगवान, मैं तो डर गई थी। तू डरे है, भूत तै डर जा। के बात, इतनी भुंडी सूं मैं? रोटी राटी बना ली? हाँ, मतलब भूख लाग गई तो घर में बड़ गई, ना तो कोई काम कोनी है ना। क्योंकि भंडारा थोड़ी लाग रहा है, कोई बाहर खा आऊंगा। तो भंडारा लाग रहा है तो उड़े खा आओ यार। ओ बावली, न्यू लाग थोड़ी रहा है। जब्बे तो कहूँ किसे लगा रखा होगा भंडारा। ये बात मारेगी कि मैं ल्याओगी खाना खातिर? खाना तो पाछे ल्याऊंगी, वो लीड ल्या दी आपने मेरी। अरे वो फोन कर देंदी। कोने ध्यान रही। इसी इसी बात याद ना रहा करे ना। तन्ने लीड का के काम पड़ गया? के बात, सारा दिन घर का काम करूं, अपने दे के काना में लागी रहूं काम। काना में लीड लगा लेगी, काम का लाग जाएगी, कोई रुक्का मारेगा, सुने भी कोनी। यही चाहूं मैं, थारे घर के सुने नहीं और मैं अपना काम करती रहूं बस। के बात, घर में है भी कौन? जितने आदमी सै वे तो सिर में दर्द राखें सारा दिन। हाँ, वे आड़े गाने गाओ, सर में दर्द राखें, बकवास करने लगे। चलो, घालूं रोटी। देख ले किसी बैठी महारानी। जब तो कहूँ, इतनी सज सवर के वापिस आ गई और फिर इस घर पे हक जमाने की सोचे है तू। न्यू ना सोचिए, ज्यादा दिन इस घर में टिकेगी, चुटकियां में काट देंगे तने। असली बात तो या है, या किते गई कोनी, बीच रास्ता में बैठ गई किते मुंह अरे उठा के। बावली, पागल तो आपा रह गए, बारना में धक्का दे दिया। गांव के बाहर छोड़ के आवां, जे बेरा होवे तो वाड़े मिल जाएगा इसने। इन्हें तो बहाना मिल गया बस, उसने लेके और फिर भीतर घुस आई। और न्यू बता, के के बताया है तन्नै उसतै? बबीता, मन्नै कुछ भी ना बताया मनदीप तै। जो थारी सोच सै ना, इसनै थारे धोरै राखो। अरे बताण दे नै, उन्नै तै कह दे मुंह ठा कै नै, अक ताड़ दे इसनै, म्हारे पै तो कोनी होंदा इसका। आखिर में यो ही करना पड़ेगा, और के इलाज है, न्यू तो ये जावे ही कोनी। नी हट्टी कट्टी पड़ी है, के घिस रहा है इसका किमे? थम दोनों जणी मन्नै न्यू बता दो, क्यों इस घर तै काढो हो? मेरा कोई हक कोनी के? मेरा आदमी ए तो मरया है, ब्याही आ रही इस घर में, भाज कै ना बड़ रही। मेरी बात सुण, तेरा आदमी मरते ही नी इस घर में तै तेरा सारा हक खत्म हो गया। Our new ना सोचिए इस घर में सारा मैं एकली लपेट लूंगी, इसा कोनी होण दूं। ए मेरी इसी सोच कोन्या जिसी थम सोचो हो। थम तो मेरी बाळकां बरगी हो, अर फेर भी थम इतने अत्याचार करण लाग इसी सोच ना होती ना तो मुंह ठा कै उल्टी ना आती, अपणा उड़ै किते मर जाती डूब कै नै। के करां, मेरे तो कुछ समझ में ही कोनी आ रहा। कुकर तो पूरे नै पटक दे नी बाहर, जब तसल्ली मिल जे। बेबे, तम एक काम करो, न्यू तो मैं कोनी जाऊं घर तै, मन्नै किमे जहर जार दे दे घोळ तो आप्पे ले ले। मर जांगी मैं। हमनै फंसा दे लास्ट में तू, ना तो तेरे जोगा बचेगा ना म्हारे जोगा। जहर दे दे, कूद कै चली जा ना, कर्म इतने चोखे ले। यो पंखा लटक रहा, खा जे इसकै फांसी, आप्पे नी रांद कटेगी, ना कोई सबूत पावेगा, ना कोई हमनै पकड़ कै लेके जाएगा। राह तो बता दिया, असली होगी तो कर भी लेगी। हाँ। चल, माथा मार कोई नहीं कराया। आखिर में खुद नै ही फंसना पड़ेगा, जहर दे दे तो। इतनी क्यां तै तासे जा मन्नै ये, के ठा लिया मन्नै इनका? रोज का काम हो गया आजकल तो आंधी का। और भर बैठा रेता सारों को। अरे सुणै के? हाँ। वो पीसे ल्या कड़े, कड़े धर राखे हैं? वो भाभी की दवाई ल्याणी थी मन्नै। भाभी की दवाई ल्याणी थी? इब जांदे जांदे के याद आ गई आपके? याद तो यार आवे ही है, थारै तो याद आवे कोनी, मन्नै संभाल राखणी पड़े है। अच्छा, भाभी का तो सारा काम आपके बड़ा अच्छे से याद रहे है। आपनै बेरा है कितने दिन हो गए मन्नै कहंदे नै, बाड़ा ठीक करवा दे, कुंडा टूट रहा है उसका। देखिए, 2 महीने हो गए नकली पहर के घूमूं हूँ, और उसकी होश कोनी, और भाभी की दवाइयां तक का भी ख्याल रखै है तू तो। अच्छा, बाड़ा में अर दवाइयां में फर्क है कोनी के? हैं? बाड़ा बिना तो काम भी चाल जाएगा, दवाइयां बिना काम कोन चाले, बोळी हो रही है वा, दिमाग की दवाई है। बोळी हो रही है तो किते ना भाज के जांदी, मैं ल्या दूंगी उसकी दवाई, ना चिंता करे। तू रहण दे टेंशन लेण नै, तू मन्नै पीसे ल्या के दे दे, ठीक है, मैं आपे ल्या दूंगा। जब मैं कहण लाग रही मैं ल्या दूंगी, इसमें के बात है? मैंने तेरे तै कह दिया नी, तेरे भरोसा कोन छोड़दा मैं, मन्नै पीसे ल्या के दे। क्यों? मैं उसनै जहर देऊं कि मेरे भरोसे कोनी छोड़दा, बता। जहर का के मतलब है यार, तू बात का बतंगड़ क्यों बनाण लाग रही है? मैं कहूं पीसे ल्या दे, बस बात खत्म। मन्नै बेरा था, जिस दिन मेरा मूड अच्छा होवै नी, उस दिन तो खराब करना ही करना है। अपनी भाभी भाभी का ख्याल करे जा, मेरा ख्याल ना कर लिए थोड़ा सा। मन्नै भी न्यू पूछ ले तेरा किमे ल्याणा है कि नहीं, एक काम कह दूं, वो साल लगा दे है। न्यू भी कोनी कहवै कि कोनी करूं, और न्यू भी कोनी कहवै कि हाँ कर दूंगा, बीच बिचाले छोड़ देगा। और अपनी भाभी की तो बेरा नी, रात नै बुद्धि में ही घाल के सोवै है कि सवेरे के करना है, के नहीं करना है, उसनै भूल भी जाया कर थोड़ी देर खातर, मैं भी हूँ इस घर में। तेरी टैं टैं कदे खत्म कोनी होवै, तेरा रोणा न्यूए लाग्या रहेगा। अर तेरे वे 500 फुल्ली नै धरे बैठी है नी, उन्नै धर ले, मैं आपे ले आऊंगा दवाई। हाँ, ले आओगा दवाई, क्यां तै नहीं ले आओगा? तेरी भाभी खातर तो तू किमे भी कर सके है, ले आओगा जरूर, मन्नै विश्वास है। बस मेरी बात कोनी माननी तन्नै। फालतू बोलण की जरूरत कोनी, समझ में आगी बात? मैं ही फालतू बोलूं हूँ। काम कर ले, काम पे ध्यान रख ले, फालतू बोली नी, देख दूंगा फिर मैं तन्नै। काम ए करण खातर आ रही हूँ इस घर में, काम ए करूंगी अर काम ए करती करती मर जांगी। कौन सुणे था मेरी? बता, भाभी भाभी उठदे बैठदे बेरा नी के इसी घूंटी प्या रखी है, मरदी भी कोनी, न्यू कहे पागल हो रही है, पागल हो तो न्यू घर में लड़ाई करवावे, मेरे मुंह तै किमे निकल जाएगा उल्टा। इनके बाबू। हाँ बेटा, न्यू माड़ा मन क्यां तै कर रख्या बेटा? बाबू, माड़ा मन ना करूँ तो और के करूँ, तन्नै बेरा कोनी। ना बेटा, ये तो भगवान की मर्जी है, जो कुछ करना होवै, के बंदा के हाथ में न्यू। बैठ, बैठ जा, बैठ जा रहा हूँ ना, माड़ा मन ना करे। रोवै क्यां में है? अरे वो तो बबीता ने फोन कर दिया, तू तो फोन ही कोन करे नी। हैं? इतना माड़ा हो गया के मैं, जो मान ले तन्नै संभालूं ना। के फोन करूं बाबू, मेरी हिम्मत ए कोनी फोन करने की। फोन करने की? वो तो बबीता ने फोन कर दिया तो मैं लेण खातर आ गया तन्नै। हैं, भी वो तबीयत तो डाउन हो रही उसकी। ठीक सूं बाबू मैं, मन्नै ना बेरा था आप आओ हो, मेरे ते तो बताई भी कोनी इनने। तो बताई, तू फोन करे जद बताऊं नी तन्नै, और उन फोन करे जद मैं आ गया लेण खातर तन्नै। और तैयार हो ले, तेरे कपड़े कपड़े घाल ले, चल दवाई दुवाई दिवाऊंगा रोड़े। बाबू, कित जाऊंगी मैं? मैं कोना जाऊं। तो तेरे बाबू जीवै इब ते बेटा, हैं? मरिया कोनी नै, कित जाऊंगी कह? अपने घर ले चलूंगा, दवाई पाणी दिवावांगे। मैं ना जाऊं बाबू, आड़े रहूंगी मैं। मेरा कोई हक कोनी यो घर छोड़ के जाण का। तो मैं न्यू कोन ले जाऊं तन्नै, दवाई पाणी देके ठीक हो जाएगी, फिर तू आ जाइए, तेरा घर संभाल लिए। ना बाबू, मेरे देवर दुराणी इतने अच्छे हैं, थारी भी याद कोनी आण दे मन्नै। फिर मैं क्यूकर जाऊं इन्हें छोड़ कन? अर इनका बड्डा स्याणा कौण है? मैं तो हूँ। अर इस उम्र में जाकर मैं थारे बारणे बैठूंगी, अच्छी लागूंगी के? इतनी कोन ले जाऊं मैं, तो दवाई खातर को भी 5-7 दिन दवाई दुवाई लेके ठीक होके आ जाएगी तू। ना बाबू, मैं ना जाऊं। तू आया है ठीक सै, चाह पी, पाणी पी, अर डट जा, तेरा जी करे तो, ना तो बेशक चल्या जाइए, पर मैं नहीं जाऊंगी। भाई। राक्ष्या। आज किस तरह आ गया आप? अरे, या बात तो मन्नै कहणी चाहिए कि तू कड़ै जा रहा था। शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै? मैं दवाई लेके आया हूँ, 70 फोन करे तेरे धोरै, अर तन्नै एक भी कोन ठाया। भाई, फोन साइलेंट था। अरे, कुइयां तो इन्हें खोल लिया करे, जे कोई आदमी मरदा हो, तेरा भला मर ज्यो। भाई, इसी बात क्यों करो, बस साइलेंट रह गया फोन। साइलेंट रह गया। बड़ा भाई का दिक्कत हुई थी, जद भी तन्नै न्यूए करया, तेरा चक्कर में मर गया वो। अर आज भाभी की दवाई ल्याण खातर मन्नै तेरे धोरै फोन करया था, मन्नै कंपनी में तै छुट्टी लेके आधा दिन की जद आया हूँ मैं, तन्नै शर्म आणी चाहिए। ठीक सै भाई, गलती होगी, आगे ध्यान रखूंगा इन बातां का। अरे और ना तो काम कुम लाग ज्या कड़िया, हैं? काम धंधा देख ले भाई। भाई, फिर तू बात कर ले, तेरे कंपनी में कर ले। मेरी कंपनी में जद करूं बात तेरा खातर, जद तू उस लायक हो। म्हानै बेरा नी, म्हारा बाळक कितना पाणी में है, कितना में नहीं। पूरा दिन खड़्या खड़्या पैरां की नस जाम हो जे है, अर तेरे पे पसीना थोड़ा सा भी ना उठे। अर और छोड़, एक बात और कहूँ था, उस बहू नै भी थोड़ा समझाई कर, ठीक है? उसने क्या कर दिया भाई? करे के थी, मैं तो गंदा भुंडा लागूंगा, घर में काम करवा दे सुथरी ढाळ। अब सारा काम तन्नै बेरा है, या तो वा भाभी करे है, या फिर वा तेरली बड़ी भाभी करे है। तो वा तो न्यू कहती, मैं भी काम करूँ हूँ, पूरे दिन लागी रहूँ हूँ। तू तो घरां टिकदा कोनी, ना तन्नै बेरा इन बातां का। मैं तन्नै इतना कहूँ, तू उसनै समझा दे अर आगे तू तैयारी कर ले मेरे भाई, ठीक है? अपणा ही घर में सुख आणा है, न्यू गट्टे भिड़ांदा ना फिरया कर सारा दिन। ठीक सै भाई। अर फोन नै खोल लिया कर। खोल लूंगा भाई फोन नै भी। चल इब। आ जाओ तो, घर कानी चलोगे? हाँ, आ जा। बेरा ना तेरे पैर कोन दुखदे के सारा दिन चलदा चलदा के। मौसा, नमस्ते मौसा। नमस्ते, नमस्ते। और? कद आ गई? बस इबे आया था मैं तो। अच्छा। हाँ। भाभी? बैठ जा मनदीप। तू क्यां तै माड़ा मन कर रही है? बस न्यूए तेरे मौसा नै देख के थोड़ी आंख्यां में पाणी सा आ गया था। अच्छा। मौसा, मेरी भाभी की चिंता ना करिए, किसी प्रकार की भी दिक्कत कोनी होवै है। दवाई पाणी मैं दुआण लाग रहा हूँ इसनै भी, हो जाएगी ठीक। चिंता तो हो जाए, एक बेटी का बाप हूँ, चिंता तो होई है। बाप जे चिंता ना करेगा तो और कौन करेगा, हैं? बाबू। माँ तो इसनै छोटी सी छोड़ के गुजर गई थी, हैं? आप अपनी जगह ठीक हो जी। हाँ, तो फिर? हर बाप नै न्यू रहे, बेरा नी मेरी बेटी कुकर होगी ससुराल में। हाँ। पर मैं बैठा हूँ पे, चिंता ना करो। घर ज्यादा कोनी, 10 दिन ले जाऊंगा, दवाई पाणी दिवा दूंगा। इसका भी जी थोड़ा हल्का हो जाए, मेरा भी थोड़ी जी में शांति आ जाएगी। ना, म्हारा फर्ज है ये तो। इब देखो, हारी बीमारी में तो हम ए संभालांगे, आप थोड़ी संभालोगे, आपका क्या फर्ज है बताओ इब? हाँ, राजी खुशी में 100 बार ले जाओ, म्हानै कोई एतराज कोनी, ठीक है। और बताओ, सोनू ठीक था के? हाँ, ठीक है, और तो सारा खूब। अच्छा, के काम धंधा लग रहा है वो? काम धंधा तो वो एकेडमी में जाए करे करे। अच्छा, चलो कोई नहीं, उन्हें तैयारी करवाओ बढ़िया, आगे की मैं नौकरी लाग तो रहे दिखाण, देखो ही। अच्छा, अच्छा। मौसा रुक जा रात रात। रात रात के रुक जा, फिर घरे भी काम है बंदी मन्नै। के करां, मानदा तो कोन तो। ईब आया अर ईब गया, बता। ना, कोई बात कोनी। अच्छा। भाभी। हाँ। ले फिर तू कोई बात नहीं, मैं छोड़ आऊंगा मौसा नै। ठीक सै, दाऊ बैठा के आइए बस में। हाँ, चिंता ना। रहण दे ना बाबू। रहण दे ना, क्यों खर्चा कर? 100 बबीता नै दे दिए और 100 पूनम नै दे दिए। बता। ठीक। ये बालकां नै और मंगा दिए इनकी 100 की कोई किमें। इतना इतना खर्चा थोड़ी करया करे, बता। खर्चा क्या है तो? कोई नहीं, के टाबरां का के खर्चा हुआ है। ठीक है भाभी। हाँ। छोड़ ठीक सै बेटा, ताऊ जाइए बाबू, फोन कर लिए पहुंचे पाछे। अक्षय, बबीता, आओ सारे के सारे। के बात होगी? क्यों हो गया? उरे ना मर ले। के बात होगी, न्यू तो बता दो। शर्म तो कोनी आंदी होगी तने? शर्म? तो भाई की बात भी होगी। अरे मन्ने न्यू बता, आज अपणा घरां कोई आ रहा था, थाने बेरा है? अब बताओ फिर आप। के बताऊं? मेरे तो के करना, चल भाई, मेरा काम सै। अच्छा, तो घरां कौन आ रहा था? थाने बेरा है के इस बात का, घरां कौन आ रहा था? फिर के बात होगी मनदीप? क्यां तै बात का बतंगड़ा बनाया करे तू? के बात है भाभी, तू भी इनके पक्ष ले जा सारा दिन। जो बात है वो तो बात कहूंगा मैं। तो साफ साफ बताओगे भी, के बात होगी? अरे, वो मौसा आके चल्या गया, थाने शर्म तो कोनी आंदी हो कौन सा न कौन सा ने? अपणे अपणे एसी आले कमरे में थाम बड़ बड़ के बैठ जाओ। ना उसने किसी ने चाह की पूछी, ना पाणी की पूछी। भाभी ने खुदे चाह बना के दी। कड़े थी तू? हैं? कितनी बार मन्ने आवाज मारी तेरे तै? कोनी लिकड़ी तू कमरा तै बाहर? तो बिना बताए के बेरा लागे था? कमरा में आके बता भी तो सको थे आप। अच्छा, तेरी ऊँघ भी टूटे पहला। कमरा में आके बता भी सको हो। ना बेरा लागे तो और तू रे? भाई, मैं तो लेट गया था, बेरा ना पाट्या। ना, थाने क्यां ने बेरा पाटा था? और बात सुन ले ध्यान तै, एक तो काम लाग जा, और दोबारा मैं यो अपमान सहन नहीं करूंगा। समझ में आ गई बात? सारे के घर के परिवार बराबर है। अरे भाभी का बाबू आया था, उसकी इज्जत करनी चाहिए थाने। बाहर लिकड़ के देखना चाहिए था कौन घर में आया कौन नहीं, लेकिन थाने तो होश ए कोनी कौन सा ने। तो कौन सा कोई प्रधानमंत्री आ गया, इतना चिल्लान लाग रहे हो? मार दूंगा, जानता कदे बहम में रह रही हो। प्रधानमंत्री, प्रधानमंत्री है वो। हाँ, तो फिर के प्रधानमंत्री आया था वो? क्यां तै कहवै तू इन्ने? क्यां तै ना कहूँ भाभी? भाई सही कहे है। मेरा घर बसाया है उसने, प्रधानमंत्री है वो। अरे एक बात बता, जब तेरा बाबू आ जे, जब तो तू आगे आगे पीछे पीछे फिरे जाए। अरे इस बोड़िया का बाबू आ जे, जद भी थाम उसकी खातिरदारी करो। के बात है? इसका किमें बाबू किमें कोन लगदा के थारा? तो हमने बेरा ही कोन लाग्या, हम के करां? ना थाने क्यां ने बेरा पाटा था? ये बात सुन लियो, बात का बतंगड़ मैं बनाना कोन चाहता भाई। घरां कोई आवे नी, एक तो उसकी इज्जत करया करो और ध्यान रख लिया करो बाहर लिकड़ के। ठीक सै भाई, कलेश ना करो। कलेश ना करो। मनदीप है। काम करया करो सारे मिलके। ये बेपोनी बात है ना, मेरे तो समझ तै बाहर है। अरे बालक सै ये, के बात होगी? ना देखे तो मन्ने चाह पानी प्या दी, बता कौन सा जज था वो? भाभी, मैं समझूं तेरी सारी बात ने, मैं फालतू किमें नी कहना चाहूंगा। कोई नहीं भाई, छोड़ इस बात ने, बाहर देखने लाग रहे हैं लोग, तो देख लिया करो। जा, कर ले आराम। हाँ जी, छोड़। धक्का इसका सिर पर चढ़ रहा है। और भाभी, थम भी कर लिया करो किमे काम है, और तू भी कर लिया कर। अक्षय, कोनी बेरा लाग्या, एक बात बता, बेरा हो तो चाह पानी कोनी बनावां के? भाई बताने लग रहा है। अब भाई ने इतनी हिम्मत कोनी होई कि मन्ने ही रुक्का मार दे ना, तो मैं होना चाहिए। मेरे तो सिर में दर्द हो रहा था, और आँख सी लाग गई, बेरा ही ना पाट्या। सारा है किमे न किमे हो रहा था, इन बातां ने खत्म करके आगे ध्यान रखियो, ठीक है? न्यू हक सै, इब तो मेरा बाप आ रहा था, बात मन्ने संभाल ली। कोई बाहर भीतर का आदमी हो तो बेबे संभाल्या करो। यही है भाभी। हिम्मत कोना रहंदी इब। कोई ना भाभी, दवाई पानी ले ले तू। ठीक सै, कर ले आराम जा, और ना बोल्या कर इतनी, इसकी तो आदत हो रही सै। आजा। मैं ही बोलूँ हूँ सारा मैं घणू, मन्ने ही दे दियो ज्ञान सारा। करमजली, तने क्यों मेरे घर का नाश करके धर दिया? न्यू बता मने, कद डूबेगी तू जाके किते? क्यों पैंडा कोन छोड़दी म्हारा? न्यू बता। हाय, मन्ने ऐसा क्या कर दिया बेबे? सारा किया धरा तेरा ही है, तन्ने सारा घर उजाड़ दिया मेरा। मन्ने के उजाड़ दिया? देख बबीता, बहुत होली सै, ये बर्दाश्त नहीं करूंगी मैं। बहुत तो तेरी होली और बर्दाश्त की हद मेरी खत्म होगी। ज्यां तै तेरे धोरै इब आई हूँ मैं सुनान ने। अब बोल, सुना, के सुनाओगी? सुनान ने बाकी के रह गया? तन्ने सारा घर उजाड़ दिया, मेरी जिंदगी खत्म कर दी, तन्ने नाश कर दिया। क्यां तै बेबे, क्या कर दिया मन्ने? मेरा लोग तन्ने अपने बस में कर लिया, अपने ने तो खागी और मेरे आले ने और अपने काबू में करके बैठी है। बहुत बोला है। कोनी चुप हूँ, आज मैं बोलूंगी। के बोला तू? के बोला तू? मनदीप! के बोला तू? के बोला? के बोला तू? छोड़ दे। क्या छोड़ दे? छोड़ दे। तेरे मारूंगा, मारूंगा ना, और जानता है। हाँ, मार दे मन्ने, मार दे। मारूंगा। सारा छोड़। तूने मेरी भाभी खातर के कहा रे? ठीक है, आज जो कुछ भी हो रहा है इसकी वजह से होण लाग रहा है। तू तो ड्रामे ना करे मेरे आगे। अरे, इन्हें काट, मत भाई, रुक जा ना। माड़ी तो काट। हाँ, काट दे मन्ने, काट दे। इसकी होंदे है नी, मन्ने तो काटेगा तू। सारा मेरा मन्ने। बावला हो रहा है, तो रुक जाए भाभी। न्यू कर, इसके बाद से मन्ने कोन रहना तेरे गेल। रख ले तेरी भाभी ने। क्यों नाश करे भाई? नाश तो इसने कर रखा है। मनदीप है, तू मन्ने भी क्यां तै उल्टा सीधा बुलवाण लाग रहा है इस पे। डटा नहीं जांदा तेरे पे। मेरा नहीं, तो थोड़ी देर पहले। अब नाश तो इब होगा जब मैं यो घर छोड़ के जाऊंगी। रह ली अपने भाभी को ले। बबीता। जान दे ना, के रोक ली इसने? मनदीप है। मनदीप, हाथ जुड़वा ले चाहे, रोक ले इसने, घर उजड़ जाएगा तेरा, मेरा तो उजड़ रहा है। घर तो उजड़ गया भाभी। मेरे कारण ना उजाड़ो फिर। न्यू उजड़े, 70 बार उजड़ो, मन्ने इसी लुगाई की जरूरत भी कोनी। लिया जा उसने, जा। जो मेरा ऐसा पवित्र रिश्ता पे इल्जाम लगाण लग रही। अक्षय, तू लिया जा के, जा। नहीं मानेगी जब भाई, ये ना जाना तो भाई। कोई ना, आ मेरा भला मर जे, कुआं में डूब गया, मन्ने कोई मतलब कोनी। आ जाएगी समझ में, आ जाएगी उल्टी, गुस्से गुस्से में चली जाया करे। तू तो लिकड़ गई। इब बता, मैं अकेली किस तरह संभालूं सब क्यां ने? काढनी तो आपां ने या थी, अर तू आपे लड़ के बैठ गई भाई साहब ते। तो बेबे, मैं के करूं, हालात ही इसे हो गए, वो तो लिकड़न का नाम नहीं ले, मन्ने ही निकलना पड़या आखिर में। कोई ना, इब हालात तो जो भी हो गए हों, तू है ना अपणा भाई साहब ने मना ले अर अपणा आ जा चुपचाप। कुकर बात करूं, फोन तो एक बार करके राजी ही कोनी वो। कोई ना, वो राजी कोनी, तू कर ले फोन। मकसद तो आपां ने अपणा पूरा करना है। सोचा कुछ और था और हो कुछ और गया। जब्बे तो कहूँ हूँ। ना बेबे, मेरा तो आण ने जी कोनी करदा, सच्ची बताऊं, उस घर में न्याल होगी निकल के। तो तू बता ने, फिर एकली मैं के के कर लूंगी? मैं किस तरह इसने घर तै काढ लूं? अर लड़न ने तो मैं भी लड़ लेती अक्षय तै, पर मन्ने तो दिमाग तै काम लिया, तू बेअकली लिकड़ी। कहवे तो तू भी सही है आपकी जाण में तो। अक्षय? हाँ भाभी। अड़े क्यों बुलाई मैं? तू घर ने ही आ जांदा। मजबूर हो रहा हूँ, घर ना आंदा। के बात करता? के चाल रहा थारे बीच में? सारी फोन पर सुनी मैंने। के बात करो थे थम? ये मैं पूनम के लड़ाई करूँ रे, फिर वो ही काम है, फिर वो भी झोला लेकर अपणा घर ना भाज रे। न्यू ये तो न करे भाभी। तो मैं के कर दी बता? न्यू बता। तेरे भाई ने मार पीट के काढी हूँ मैं। ये न्यू बता, बड़ना भाई जाए बाद भाभी किसके सहारे पे है? परिवार के सहारे पे है ना। आप उसने काढ द्या, थारे मन में तो और किमे चाल रहा है। न्यू थोड़ी होया करे। और बेचारी के ना करती घर में, सारा तो काम करे, सबकी सुणे है। तन्ने कोनी बेरा घर में के चाल रहा है। मन्ने सारा बेरा है यार, तम के चाहो वो ही बेरा पाट गया। न्यू बता, जब भाभी ने अलग प्लाट में छोड़ दिया, हाँ भाई, मैं और भाई दोनों खर्चा ठा लेंगे, वो अपणा बनाओगी और खाओगी, फिर तो कोई दिक्कत कोनी। बात न्यू कोनी कि वो घर में रवे है, बात न्यू है कि तेरे भाई ने देख ले नी, सारा दिन आगे पीछे घूमता रवे है। देख भाभी, भगवान हनुमान तो हूँ कोनी मैं, जो छाती पाड़ के दिखा दूंगा, पर इतनी बताऊँ हूँ, भाई बिल्कुल भी गलत ना है, और तेरा माइंड में बिल्कुल फतूर चाल रहा है, जो भी चाल रहा है। और भाभी पाक पवित्र है वा, मैं तो देख। देख अक्षय, मैं सिर्फ मेरा घर बसाणा चाहूँ हूँ। ठीक है। वो उस घर में रहो, अर चाहे जाओ। लुगाई के जो बुद्धि में बड़गी ना, बड़गी, वा लिकड़ नहीं सकती। कोई बात कोनी, न्यारे न्यारे भांडे हो जाए, न्यारे न्यारा खाणा पीणा हो जाए, फिर कोई दिक्कत कोनी। ना, फिर कोई दिक्कत कोनी। तो ये मेरी बात सुन, चुपचाप चाल और भाई तै बात करांगे। इब घरां चाल सीधी, और वो जो भी तेरा सामान सुमान बाद में आराम तै भाई लेणा होगा, और फिर चाल पड़ांगे। घरां तेरे मौसा मौसी ते तो मिल ले। अरे तो इब किसने बेरा पाटा है, आधा घंटा लगा, बाइक ले रहा हूँ, घर ना पहुंच जावांगे। तो घर बाट देखण लाग रहे तेरे मौसा मौसी, तो उनते तो मिल ले। मैं कह दूंगा फोन करके। और बताओ। चलना ठीक रहोगा? अपने घर ना जावां, हाँ, कोई और थोड़ी है हम। आ जाओ एक बार। मनदीप। हाँ भाभी। किस तरह चिंता में बैठा है? ना, चिंता में तो के बैठा था, आया था इब ऑफिस में तै। मैं न्यू कहूँ थी। हाँ भाभी। बबीता ने लिया जा के तू। भाभी। मेरा खातर तू क्यों घर उजाड़े है तेरा? तू उसका जिक्र ना करया कर बस मेरे स्यामी। जद भी तू उसका जिक्र करे, मेरा दिमाग खराब हो जाए, बस नस पाटण ना हो जाए, मन्ने कोन जरूरत उसकी। मेरी बात सुन ले मनदीप, जो थारा दोनों धणी बीरा का रोला माच रहा है ना, तो या बात मेरे ऊपर उठा है। लोग मन्ने कहवेंगे, तेरी बहू साफ साफ कहवे है कि तेरी भाभी ने घर उजाड़ रख्या है। मैं तो भगवान ने पहले धरती का मार रखी हूँ, या इज्जत रह रही है माड़ी मोटी, इसने भी क्यों लीलाम करवावा तू? भाभी, मैं तो उसने कितना ही समझा के देख लूँ, उन्ने समझ में तो आणी कोनी कि म्हारा रिश्ता माँ बेट्या बरगा है, लेकिन उस रिश्ता ने वा इस ढाल तार तार करेगी तो गुस्सा तो आवेगा। मैं कुकर सुन ल्यूँ? वा कित्ते तार तार कोनी करे। ठीक सै, आपां माँ बेटा का रिश्ता राख रहे हैं ना, अर मैं सूं भी तेरी माँ ए बरगी, मैं ब्याही आई जब तू कोढ़ था, हैं? मेरी बात सुन ले, मेरा कारण तेरा घर बर्बाद ना करे, उसने लिया जा के ने, अपणा तो माँ बेटा का ही रिश्ता रहेगा। सुनगी? अर थम धणी बीरे रहोगे, अर जब थारा यो रोला मुका है ना, तो मैं म्हारा घरां चली जाऊंगी थोड़े बहुत दिन खातर। भाभी, तू क्यों जाओगी? बबीता। दीदी, आपने किते जाण की जरूरत कोनी, मैंने आपकी सारी बात सुन ली। मन्ने माफ कर दो, बहुत बड़ी गलती होगी मेरे पे। अब बबीता, इसी कोई बात कोनी बेबे, तू तो खामखा ई बुरा मान रही थी इस बात का। अर मेरे तो बावली थम बालकां बरगे सो, अर आड़े मेरा किमे ना धरया, भगवान ने मेरे पेट तै भी किमे ना दिया, हैं? एक बालक होंदा, उसने लेके मैं किते चली जांदी, मन्ने तो थमे बालक मान रखे हो। मेरे मन में इसी कोई बात कोना बबीता। और वो न्यू कहा करें, जब भाभी के ना ज्यादा लुभण लाग जाए ना देवर, तो बहू शक करने लाग जाया करें। ये सारी लुगाई इसी हैं। जब तेरे बरगी मैं होंदी ना तेरी जगह, तो मैं भी यो काम करूँ। मेरे दिमाग में फतूर बड़ गया था, बेरा नी के के सोचण लाग गई थी। कोई बात कोनी, गलती हो जाया करे बालक तै। भाभी, गलती तो मेरे पे भी हुई, मैं भी किमे किमे बोले जाऊँ थी। कोई बात ना। तेरी गलती तो मोटी है। तन्ने जो गलती करी ना फोन पे बात करके, उससे तो बेरा पाट्या मन्ने कि चाल के रहा है घर में। तू बात कर थी ना कि नू तो लिकड़े कोनी, तन्ने आणा पड़ेगा, तू चलेगी या तो आड़े रहेगी। तो कोई बात ना अक्षय, ये सुख शांति तै बस जाओ, मैं चली जाऊंगी। ये बात सुनी है, जब बेरा पाट्या है ना, तो भाई का घर भी उजड़ गया था। तू ले आया तेरी भाभी ने जाके? हाँ भाई, मैं ले आया हूँ। जब ये बात करती देखी है, जब मेरा सारी बात समझ में आई है और नाश हो लिया भाई, घर में तो किमे और चाल रहा है। और मेरे मन में तो के थी, कोई बात कोनी, भाभी ने कह दिया आके कि भाभी तू अलग रह ले प्लाट में, हम खर्चा ठा लेंगे और किमे नहीं तो। लेकिन भगवान ने जो करवाना था वो करवा दिया। तो हम ये बात करते पागे, भाभी ने सुन ली, सब किमे सही हो गया। ना तो गलतफहमी ना लिकड़ा कदे भी। आगी के समझ में तेरे इब? आगी मेरी समझ में। इब दोबारा ऐसी गलती कोनी होवे, माफ कर दे। कोई बात ना, कर दी माफ मन्ने तो। मैं इतनी बड़ी भगवान कोना। अर गलती तेरे पे भी हो रही है। मन्ने भी माफ कर दो भाभी, मैं बहुत बड़ी गुनहगार हूँ, मैं तो कोई बात आपने इस घर ते काढ़ना चाहूँ थी। बावली, मेरे तो दो बेटे हैं ये अनमोल हीरे, और इनकी बहू थम। मन्ने दुरानी ना मान राखी, मेरी छोटी भाण मान राखी हो। और मैं पड़ी क्यां तै हूँ आड़े, के है मेरा आड़े? थारा जेठ मर गया था, उसे दिन चली जांदी। आपने तो भाण मान लिए, लेकिन हमने तो किम्मे कोनी माने ना आप। और आपके गेले वो व्यवहार करया जो मतलब किसी बैरी दुश्मन गेले भी ना हुआ। कोई बात ना, बालक बुद्धि हो ने, या बेरा नी के करवा दिया करे। इब थारे समझ में आगी ना, अपने सुख शांति तै रह जाओ। और मन्ने क्यां की जरूरत कोनी बेबे, जै न्यू कहोगी ना दीदी, आप बाहरला कोठा में पड़ जाओ जाके ने, का घेर में पड़ जाओ जाके, मैं तो उड़े पड़ जाऊंगी। और जै न्यू कहंदे तेरे पीर चली जा, तो मैं तो पीर ना चली भाभी, जाऊंगी। इब ये बात कह के हमने शर्मिंदा ना करो। इब तो पति नू बाहणा की तरियां रहा करांगे और खूब सुथरी ढाला पूरे रहियो, काम हम करया करांगे। ठीक सै, ठीक सै मेरे करण अर्जुनो। थम भी ठीक रहियो इनके गेले। ठीक है भाभी। हाँ, ध्यान तै रहो अपने सुख शांति तै। मेरा मत भगवान ने जो कर दी वा कर दी, थम थारे ढूंढ ना हो। अरे मेरी बात सुन भाई, दोबारा जा, भाभी ने पहले छोड़, फिर लेण जा, तौर तरीका तै, ताकि इसकी भी इज्जत रह जाए करने। न्यू लिया है के बाहर की बाहर? उन्हें बेरा ही कोनी के मैटर चल रहा है। ठीक है, चाल। जा, चली जा, फिर लेके आओगा तने। आऊंगी तो तब, जब आप मन्ने लेण आओगे। चल ठीक सै, फिर मैं आऊंगी तो। ठीक, आ जाए नई नवेली तू, चल। खुदे छोड़ के आओ, खुदे लेके आओ। चाल, चाल ही। आजा तू भी। आ जाओ।